नवा खे अपडेट कंदा हलूं। अहम ख़बर आहे गैस जी लोड शेडिंग, महंगाई ऐं बेरोज़गारी ख़िलाफ़ सॼी सिंध में पीपल्स पार्टी जे सॾ ते एहतजाजी मुज़ाहिरा ऐं धरना हया पिया वञनि। नवा खे आगाही ॾींदा हलूं। अहम ख़बर आहे कराची, हैदराबाद, मीरपुर ख़ास, शहीद बेनज़ीराबाद, सखर ऐं लाड़काणे डिवीज़न जे नंढनि वॾनि शहरनि में पीपी अॻवाननि ऐं कारकुननि जा धरना हया पिया वञनि। मिठी, कंदकोट, मेहर, जोही ऐं ॿियनि शहरनि में पीपी जे आला गैस जी लोड शेडिंग ख़िलाफ़ रोडनि ते निकिरी आया आहिनि। ख़बर मां सां शेयर कंदा हलूं। अहम ख़बर आहे गैस जी लोड शेडिंग, महंगाई ऐं बेरोज़गारी ख़िलाफ़ सॼी सिंध में पीपल्स पार्टी जे सॾ ते एहतजाजी मुज़ाहिरा ऐं धरना हया पिया वञनि। कराची, हैदराबाद, मीरपुर ख़ास, शहीद बेनज़ीराबाद, सखर ऐं लाड़काणे डिवीज़न जे नंढनि वॾनि शहरनि में पीपी अॻवाननि ऐं कारकुननि जा धरना हया पिया वञनि। तफ़सील मालूम कंदासीं मिठी मां एजाज़ बजीर खां। जी एजाज़ अपडेट कजो, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी एजाज़ अपडेट कजो, कहिड़ा तफ़सील आहिनि? असीं नवां खे अपडेट कंदा हलूं। अहम ख़बर आहे गैस जी लोड शेडिंग, महंगाई बेरोज़गारी ख़िलाफ़ सॼी सिंध में पीपल्स पार्टी जे सॾ ते एहतजाजी मुज़ाहिरा ऐं धरना हया पिया वञनि। तफ़सील मालूम कंदासीं मिठी मां एजाज़ बजीर खां। जी एजाज़ अपडेट कजो। ख़ासि तौर ते पेट्रोल, गैस, तेल ऐं ॿिया मुख़्तलिफ़ जेके तव्हांखे ॿुधायां त जेके आम वाइपे जी शयूं आहिनि उहे महांगियूं कयूं वियूं आहिनि। त जेके आवाम जेका आहे उनजी चेल चिॿी थी वई आहे। ख़ासि तौर ते आवाम जेके आम वाइपे जूं शयूं जेके आहिनि उहो ख़रीदे नथी सघे। त इन करे जेको मुल्क में वज़ीर आज़म इमरान ख़ान जेको आहे उहो मुकमल तौर ते नाकाम बणिजी चुको आहे। उतां जेका मुल्क जी जेका आहे उहो नथो हले। त इन करे उनखे चयो, उन मुतालबो कयो त इमरान ख़ान खे फौरी तौर ते इस्तीफ़ा ॾियणु घुरिजे ऐं घर घर अचणु खपे। छाकाणि मुल्क जेको आहे उहो नथो हले ऐं मुल्क में महांगाई जेका आहे उहा तमामु वधी वई आहे। त इन करे मुल्क जी आवाम जेका आहे उहो अज़ाब भोॻे रही आहे। उन्हनि जेका वफ़ाक़ी सरकार आहे उनजे ख़िलाफ़ नारेबाज़ी कई। उन्हनि इमरान ख़ान जे तनक़ीद जो निशानो बणाए उन मुतालबो कयो त वफ़ाक़ी सरकार जेका आहे उनमें इमरान ख़ान जी कंहिं बि क़िस्म जो सिलेक्शन वज़ीर आज़म जेको आहे उहो मुल्क नथो हलाए सघे। इन करे उनखे इस्तीफ़ा ॾियणु घुरिजे। जी वॾी महिरबानी अवांजी अपडेट खणण लाइ। नाज़रीन नवां खे आगाह कंदा हलूं। गैस जी लोड शेडिंग ऐं महांगाई ऐं बेरोज़गारी ख़िलाफ़ सॼी सिंध में पीपल्स पार्टी जे सॾ ते एहतजाजी मुज़ाहिरा ऐं धरना हया पिया वञनि। मिठी, कंदकोट, मेहर, जोही ऐं ॿियनि शहरनि में पीपी जे आला गैस जी लोड शेडिंग ख़िलाफ़ रोडनि ते निकिरी आया आहिनि। तफ़सील मालूम कंदासीं मेहर मां मंज़ूर महसर खान। जी मंज़ूर अपडेट कजो। जी मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त वफ़ाक़ी हुकूमत पारां महांगाई, पेट्रोल जी क़ीमतनि में वाध ऐं बिजली जी लोड शेडिंग ख़िलाफ़ पाकिस्तान पीपल्स पार्टी ऐं हुनजी ज़ेली विंग पीपल्स यूथ हारी कमेटी पारां एहतजाजी मुज़ाहिरो करे तालके सदर महमूद मैसर, बेराब लाखिर, मुजाहिद गोरण ऐं ॿियनि जी अॻुवाणी में दुआ चौक खां नेशनल प्रेस क्लब ताईं रैली कढी हुई। रैली में शामिल कारकुननि महांगाई ऐं पेट्रोल जी क़ीमतुनि जे वाध ऐं बिजली लोड शेडिंग सख़्तु नारेबाज़ी कई। इन्हनि चयो त न्याज़ी सरकार आवाम जो जीअण जंजाल करे छॾियो आहे। महांगाई माण्हुनि खे ख़ुदकुशी करण ते मजबूर कई आहे। हिननि घुर कई आहे त महांगाई ख़तमु करे बिजली जी लोड शेडिंग ख़तमु कई वञे। जी महिरबानी अवांजी आगाह करण लाइ। तव्हांखे अपडेट कंदा हलूं। गैस जी लोड शेडिंग, महंगाई ऐं बेरोज़गारी ख़िलाफ़ सॼी सिंध में पीपल्स पार्टी जे सॾ ते एहतजाजी मुज़ाहिरा ऐं धरना हया पिया वञनि। कराची, हैदराबाद, मीरपुर ख़ास, शहीद बेनज़ीराबाद, सखर ऐं लाड़काणे डिवीज़न जे नंढनि वॾनि शहरनि में पीपी अॻवाननि ऐं कारकुननि जा धरना हया पिया वञनि। मिठी, कंदकोट, मेहर, जोही ऐं ॿियनि शहरनि में पीपी जे आला गैस जी लोड शेडिंग ख़िलाफ़ रोडनि ते निकिरी आया आहिनि। तव्हांखे अपडेट कंदा हलूं। अहम ख़बर आहे गैस जी लोड शेडिंग, महंगाई ऐं बेरोज़गारी ख़िलाफ़ सॼी सिंध में पीपल्स पार्टी जे सॾ ते एहतजाजी मुज़ाहिरा ऐं धरना हया पिया वञनि।
तफ़सील मालूम कंदासीं जोही मां अब्बास खां। जी अब्बास अपडेट कजो। जी मुल्क अंदर जेका पंजाबी सरकार तरफां जेका महांगाई खिलाफ़ पीपल्स पार्टी जी मरकज़ी सॾ ते जोही में भी पीपल्स पार्टी जे कारकुन जियाला ऐं जालू जेके रोडनि ते निकिरी आहियूं पंहिंजो PTI खिलाफ़ जेको आहे सख़्तु नारेबाज़ी कई वई। उन मौक़े ते अॻुवाणनि जो चवणु हुयो त मुल्क अंदरि नियाज़ी सरकार तरफ़ां मुकम जेका लगातार महांगाई खिलाफ़ जेको आहे माण्हुनि जो जीअण जंजाल थी वियो आहे। माण्हू ॿिनि वेलनि जी जेके मानी जे लाइ परेशान आहिनि। मुल्क अंदरि जेका आहे महांगाई ख़तमु करे माण्हुनि खे जीअण जो हक़ ॾिनो वञे। जी महिरबानी अब्बास अवां जी अपडेट करण लाइ। नाज़रीन तव्हांखे आगाह कंदा हलूं गैस जी लोड शेडिंग महांगाई ऐं बेरोज़गारी ख़िलाफ़ सॼी सिंध में पीपल्स पार्टी जे सॾ ते एहतजाजी मुज़ाहिरा ऐं धरना हया पिया वञनि। मिठी, कनकोट, मेहर, जोही ऐं ॿियनि शहरनि में PP जे आला गैस जी लोड शेडिंग ख़िलाफ़ रोडनि ते निकिरी आया। ख़बर अवां सां शेयर कंदा हलूं। अहम ख़बर आहे गैस जी लोड शेडिंग महांगाई ऐं बेरोज़गारी ख़िलाफ़ सॼी सिंध में पीपल्स पार्टी जे सॾ ते एहतजाजी मुज़ाहिरा ऐं धरना हया पिया वञनि।